करत हस बे? मोला काबर बुलाए हस? पार्टी करे बर जी। का खुशी में पार्टी बे? पार्टी खुशी से नहीं होवय, जेन दिन पार्टी करबे तेन दिन खुशी मिलथे, समझ गेस? अरे यार, दारू गलत चीज होथे, दारू नहीं पियों मैं। हाँ। सरकार बेचत दारू तो खराब चीज होही, खराब चीज सरकार थोड़ी करथे जी। मैं दारू नहीं पियों भाई, मैं चखना खाहूँ। आज तक ते कभी पिए दारू? नहीं, पिए तो नहीं तो हाँ। कैसे पता खराब है धन सही? एक काम कर, आज पी, खराब सही, ओकर बाद ते खुद डिसाइड कर ले। बात तो तोरो सही है। ज्यादा सोच मत, ये चल मोर वाला पैग ला मार, मैं अपन बर नवा बनाहूँ। P, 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 P. अरे ले, अरे ले ना बे, अरे ले, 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 मार, मार, मार। हाँ, अब बता कैसे लगिस? बम बवाल चीज है यार। बवाल है ना? सिस्टम हिला के रख दिया। अउ बनाओ। बना, बना, बना। बे साले, तुमन का जानहू बे? नवा नवा आदमी। माँ, माँ ओ। ए बाबू। ओ भाई बता, कैसे रहिस फेर? अबे आज मैं नहीं पीऊँ दारू वारू। अरे, काबर नहीं पिए जी, का हो गए? अरे कल गए हाँ, मैं तो बोले ना चढ़ गए कि ओकर बाद दरवाजा खोले। दारू पी गए? हाँ। काबर पिए दारू? मैं मोर बाप के पीथों। तोला का हे? बाप तो मैं तो खुद हवे। तैं मोर बाप हस? तो कैसे ऐसा लगत हे? ठीक है ना, मैं मोर 2 पैसा पिए हूँ, तो बाप के का जाथे? ज्यादा बात करत हे, बाप रे उठत हे। तहन बाप बिकट मारिस हे। यही तो गड़बड़ हे, गोठियाना नहीं हे। आज दारू पी, चुपचाप घर जाबे अउ अपन काम करना चालू कर देबे। कोन ला शक होही जी कि तैं पी के आए हस? काम करत लइका मतलब ठीक ठाक हे, समझ गेस? का बोलत? बात हे तो बना भाई। अरे भाई, जब तक चखना खात हे, मैं बनावत हूँ। और भाई, कैसे रहिस कल के रात? यार, कल तैं बोले ना गोठियाना नहीं है, चुपचाप काम करना है। मैं गए हूँ, चुपचाप अपन पठेरा से लैपटॉप निकाल के काम करना शुरू। बाप उठ के, "काय करत हस रे?" "काम करत हूँ।" तहन दे बजड़िस। हैं? काम करे में कोन मारथे जी? मोर बाप जी। काबर? ये का करत हस बेटा? लैपटॉप में काम करत हूँ बाबू, कुछ जरूरी काम रहिस ना। अच्छा। ओला निपटात हूँ। ए, हाँ, लैपटॉप में काम करत हस? हाँ बाबू। ऐसे? हाँ। हाँ। ए, पी का हस? ए लैपटॉप पे, ए लैपटॉप, सूटकेस खोल के बैठे हस। लैपटॉप पे काम करत हूँ बोलत हस। दारू मना कर रहा मैं, मत पीबे कहिके। दारू नहीं पीने कहिके। अरे यार, अतना चढ़ गे रहिस हे साले, मैं सूटकेस ला लैपटॉप समझ के काम करत रहे हूँ। माँ कसम, सुबह के न होश हे भाई। सुन, सुन, टेंशन मत ले, तोर संग बहुत चीज गड़बड़ हे। एक काम करबे आज, कुछ नहीं गोठियाना हे, ना कुछ करना हे, सीधा सीधा जाबे, अपन बिस्तर में सूत जाना हे। कोई ला कुछ पता नहीं चले, बिहनिया उठ के फुल फ्रेश। का बोलथस? बना भी। एक जरूरी नहीं यार, ये सब कहाँ छोटे मोटे चीज में इतना टेंशन लेथस जी। अरे यार, अब दारू नहीं पियों मैं, बस बहुत हो गया। अब का हो गे? अरे, तें बोले कि अब घर में जाके चुप सूत जाबे कहिके। अब यहाँ से मस्त खा पी के तो गे हंव मैं। अब चुप सूत भी गे हंव। फिर? सुबह उठों तो सपना पूरा, बाप फिर बम धोइस मोला। सपना पूरा? हाँ। सपना काकर पूरा होथे जी? बाबू, बम ब्लास्ट, बाबू, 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 बाबू। अरे साले, बम ब्लास्ट, बम ब्लास्ट, साले, मुतरा नहीं, मुतरा नहीं, साले। फिर पी के आए साले? नहीं, मैं नहीं पी बाबू, मैं कल से जब से सूटकेस ला तें बोले ना, मैं नहीं पी बाबू, पीना छोड़ दे। उठ, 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 ये का है, ये का है? साले, मुतरा वहाँ तक वहाँ है। मतलब सपना सही होही बाबू? मना करे बाद नहीं मानस। उठ रे, उठ, उठ। ए गद्दा धो, बढ़िया धोबे अउ छत में सुखोबे। मना करे बाद में माना नहीं दे। माँ बोल दे, माँ गो। माँ नहीं जाए, तैं, तैं। मना करे बाद में नहीं माने। रोज रोज पी के आना है, रोज रोज पी के आना है। काम नहीं थे पिए। का जरूरत है पीथन? सोच भाई, होती तर गया। मैं सपना में देखत हंव कि मैं मूतत हंव कि वो साला तर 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 पूरा गद्दा, पूरा घर भर बोहा गे भाई, माँ कसम बाप कुरिया में घुसे, बम धोइस मोला। ओकर बाद कपड़ा लत्ता सब बिस्तर विस्तर सब मोला धोइस हे। मोला लगथे तोर बाप ह ना तोर जिंदगी के गरहन हे, समझे? वो जब तक हे ना ते कुछ अपन जिंदगी में एंजॉय नहीं कर सकत, अपन मन के ते दारू नहीं पी सकत हस जी, दिन रात मारथे तोला। तोला मैं बतावत हंव, तोर ददा ह अपन ददा के जायदाद में ऐश करत हे, समझ गे? तहूँ अपन ददा के जायदाद में हिस्सा मांग, तोरो बनथे भाई। अउ अपन ऐश कर भाई, कोई अब हमर जिंदगी जी, हमन कइसनो जियन, वो कोन होथे बोले वाला तोर से? ए, साला हम गांव के गौटिया है, साला हमला दिमाग खराब मार दे। खवई पियई नहीं कर सकत हस तैं, काय मतलब गौटिया जी? चल ठीक है। अपन मन से तैं अगर दारू नहीं पी सकत हस, त काय करबे? जिंदगी भर अपन बाप के सुनबे रे? जिंदगी भर हर काम अपन का सोच रहे? ले बनाता फिर। वही कहा तो मैं, हाँ भाई, पैक बना अउ पी। हाँ दाऊ जी, आपके काम हो जाही ना? हाँ, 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 हाँ। ठीक दाऊ जी, मैं बाद में फोन करता हूँ आप ला। ठीक। हाँ बेटा जय, फिर पी के आए हस? ठीक है ना, तो पिया हंव, का हो गया? मैं तो बार बार हो के बेटा समझावत, ये दारू पी के मत आया कर। दारू में कई ठन घर बर्बाद हो गए बेटा। एमे पैसा जाथे जाथे इज्जत भी जाथे। जैसे आजे देख ले, तैं मोर इज्जत नहीं करत हस अपन बाप के। देख, तू मोला भाषण मत दे, मोर कोई भाषण सुने बर नहीं बैठो मैं। मैं दारू पी अच्छा लगथे, मजा आथे, सरकार देवत पीथों मैं। दिमाग का भाषण देवत रही है मेरे। एकदम चुप रहे का। हाँ, मोर दादाजी के पैसा पीथों मैं, हाँ। मोर दादाजी के पैसा खा खा के पूरा सिरवा दे, मोर बर कुछ नहीं बाकी लगथे। मोला ना मोर जायदाद हिस्सा दे, मैं अपन जायदाद हिस्सा के पीहूँ खाहूँ, अउ तैं अपन जी खा, मतलब तोर से कोई मतलब नहीं, मैं अपन दारू पीहूँ, मैं सुतहूँ। माँ, क्या देबो? बेटा जय, तोला एक बात बताना रहिस बेटा। बोल ना गो, तोर बात के भी खतम होथे? बेटा जय, तोला ये बात बताना चाहत हूँ कि तोला गोद ले गे हे बेटा। बोला थे बाबू। बाबू, मैं 100 बार मर के जनम भी ले लूँ ना, तभो तुंहर एहसान नहीं उतार सकंव गो। तुमन आन के लइका ल अइसना पाले हो कि मोला कभी महसूस होन नहीं देव कि मैं आन के लइका हरंव। बाबू, ते मोला कतना प्यार करे बाबू, तभो ले मैं तोर कमजोरी करथंव। आज के बाद न ते जेन कहिबे, उंगली पत्थर के लकीर, ते जिहाँ कहिबे, जइसे कहिबे, मैं सब बात मानहूँ गो। मोला कभी कोई तकलीफ होन नहीं दे बाबू। मैं न तोर दिन रात सेवा करूँ बाबू। अब मैं तोर हर बात मानहूँ। मैं वैसे तो मोला छोड़ के नहीं जाऊँ बाबू। तभो ले मोला एक बात बता दो, मोर असली दाई ददा कोन हरे? तुमन मोला मंदिर के चौरा ले उठा के लाने हो ना कि घुरवा में पाए रहे हो? ज्यादा फिल्म के डायलॉग मत मार, तोर असली माँ बाप हमी मन हरन। अउ जेन तोला गोद ले हे ना, वो बाहिर में इंतजार करत हे तोर। चुपचाप बैग बांध, कपड़ा लत्ता धर अउ निकल ले, दोबारा मुंह मत देखाबे। हाँ, कसम पूरा इमोशनल कर दिया। माँ देखो, बाबू कुछ भी कहात रहिथे। तो जा दे। काय माँ, माँ कहिथस? चल निकल ना, माँ तो तोर खुद से सामान जोरत हवय गाड़ी में। गोद में दोबारा नहीं आंव। मत आबे जा, महूँ कोनो गरीब लइका ला गोद ले लूहूँ। गोद में दोबारा नहीं आंव। चल निकल, दोबारा से मुंह मत देखाबे। राम राम, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, दारू के तो असर आप मन जानतेच हव, सरकार बंद नहीं करे हे, त आपे मन बंद कर दो। अउ संगवारी हो, वीडियो हमर कैसे लगिस आप मन ला कमेंट करके जरूर बताहू। अउ अगर अच्छा लगे हे तो संगवारी मन संग में एला शेयर करो अउ वीडियो लाइक करे बर झन भूलव। संगवारी हो, याद से लाइक करे करो, जितना हो सके उतना शेयर करे करो अउ लाल रंग के सब्सक्राइब लिखाय होही यदि तो बिल्कुल सब्सक्राइब कर दूहू, वो लाल रंग हट जाना चाहिए अउ घंटी ला दबा दूहू। अउ कई झन के शिकायत आवत हे कि ओमन ला नोटिफिकेशन नहीं आवत हे। हमर कई सब्सक्राइबर के बहुत बड़े प्रॉब्लम हे। तो संगवारी हो, एक बार चैनल ला अनसब्सक्राइब करके फिर सब्सक्राइब कर लो और बेल आइकन ला ऑल कर लो, ताकि आप मन ला हमर हर वीडियो के नोटिफिकेशन पहुंचत रहे। तो फिर मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।